त जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ में भाई कॉमेडी से मशहूर, सोशल मीडिया में मशहूर होथे एकर कॉमेडी वीडियो, जेकर नाम है भाई अमन सागर। जे भाई छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो बनाथे, जे ह जम के वायरल होथे भाई, छत्तीसगढ़ के इंसान मन ला भारी पसंद आथे एकर वीडियो ह। ये भाई के इंस्टाग्राम आईडी है अमन सागर नाम से, जेमा 1,22,000 प्लस फॉलोअर कंप्लीट हो चुके हैं। त संगवारी, मोला बताते हुए बहुत खुशी होथे कि अमन सागर भाई के एक नवा एल्बम आथे, जेकर नाम है गोरी रानी मोर। अमन सागर भाई कॉमेडी से फुल मशहूर है। अब एकर एल्बम देखना चाहत हन, त भाई ए एल्बम के आप मन कतेक इंतजार करत हव, तेला कमेंट सेक्शन में जरूर। संगवारी, चला देखथन एकर कॉमेडी वीडियो ला। सुन ना, मैं तोर से बहुत मया करथंव, अउ ना मैं तोर जिंदगी ल ना पूरा जन्नत बना दूहूं। भात साग बनाए ला आथे? ये फंस गया। तोर जिंदगी ल जन्नत बना दूहूं। त संगवारी, अमन भाई अब एल्बम में भी दिखे बर मिलही आप मन ला कॉमेडी के साथ साथ। अउ भाई, अउ आप मन अमन भाई के बहुत बड़े फैन ह, त भाई आप मन बर एक ठा खुशखबरी हे। ए नवा फिल्म, छत्तीसगढ़ी नवा फिल्म आत हे नोनी के अनहोनी, जेमा भाई छत्तीसगढ़ी कॉमेडी के रूप में आप मन ला देखे मिलही अमन सागर भाई ह। संगवारी, कमेंट सेक्शन में बताहा ए फिल्म के आप मन कतेक इंतजार करत हा, अउ ए एल्बम के आप मन कतेक इंतजार करत हा। संगवारी, उम्मीद करत हे ए नया इन्फॉर्मेशन आप मन ला अच्छा ही लगिस होही। त ऐसे नया नया इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी आप मन बर नया वीडियो लेके आवां त सबले पहले आप ला देखे के मौका मिले।